संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो अभी सुबह के टाइम हवय, है ना, अउ आज हवय 16 अगस्त, मोर आरव के बर्थडे, मोर बेटा के, है ना बेटा? Happy birthday. पापा, आप भी इधर आओ, आओ पापा, आओ। Happy birthday Aarav. Thank you बोलो ना मम्मा को। पहले thank you बोलो। और इधर देखो, इधर देखो, इधर देखो। हाँ, डॉगी दूंगी मैं, सब दूंगी। पहले बोलो, आप सब मेरे बर्थडे में आना, बोलो। ऐसे, अरे तू इधर तो बोलो ना तो। चिंटू आ गिस। अरे तू इधर बोलो ना, बर्थडे में आना, बोलो ना, सबको बोलो ना। पहले बोलो, पहले, फिर लगाऊंगी। पहले बोलो, फिर लगाऊंगी। पहले बोलो, पहले बोलो। पहले बोल दो ना एक बार कि बर्थडे में आना, ऐसे बोल दो ना। बड़े पापा। बड़े पापा नहीं, बर्थडे में आना, ऐसे बोलो ना। बर्थडे आना। सब बोल दे, सब आना बोल दे। सब आना। हाँ, और मुझे बहुत सारा प्यार देना, प्यार देना बोल दे, प्यार देना। प्यार आना। नहीं, प्यार देना बोलो, प्यार देना। मम्मा। बेटा, आज आपका बर्थडे है ना? आज आपका दिन है, है ना? आज सब आपको बहुत प्यार करेंगे, है ना? चलो जाओ खेलना, मैं काम करूंगी, ठीक है? हाँ, झंडू मम्मा, झंडू बाम ला देखा था, बता, झंडू बाम। बाम बेटा, बाम। तो संगवारी हो, एती बर पायल ले पहिने रहिसे, लेकिन वो पायल है ना, बहुत ज्यादा घुंघरू मन पूरा सब झर झर गे रहिसे ओकर, है ना। तो अम्मा है ना, ये पैसा दिसे 5000, अउ ये पायल दोनों मिला के ना एखर बर दे पायल लिए हवन दूसरा, है ना। अरे अम्मा को thank you बोला है? पायल दी अम्मा आपको, तो जाओ बोल के आना, अम्मा thank you ऐसे बोलना पायल के लिए। ले ना, पायल ला राते को पहिना दे रहेन, बर्थडे के टाइम में पहिनाबो सोचत रहेन, लेकिन फिर पैर खाली खाली अजीब दिखत हे। अब शुरू से पहिने त पहिना दिए हमन ह रात को एला पायल ला, है ना। तो चलो फिर जात हन, काम बुता जल्दी जल्दी निपटाबो। बर्तन वगैरह मन ला तो मैं निकाल लिए हूँ ऊपर के बड़े बड़े मन ला खाना उना बनाए बर, अउ मन ला साफ उफ करके फिर आज पूरा दिन बस काम काम करना हवय, आराम के कोई ये नहीं हवय। बड़े पापा कहाँ हैं? बड़े पापा ना वहाँ गए हैं, अपने ड्यूटी में गए हैं, ड्यूटी में, ड्यूटी में गए हैं। बोल दे, बड़े पापा जल्दी आना, बोल तो, बोल जल्दी बोल। नहीं बोलेगा? हाँ तो नहीं आएंगे, मत आना बड़े पापा। तो चलो संगवारी, बाद में मिलथन आप मन से, वीडियो में कंटिन्यू बने रहो। संगवारी हो, अभी बिस्तर विस्तर मन सब इसने पड़े हवय। कल ना ये वाले गद्दा में मोर बेटा पूरा पानी गिरा दिस, त पन्नी ल बिछा के फिर चद्दर ल बिछाए हंव, पूरा गद्दा गीला हे अभी, सुखोहूँ। ओती देखा तो बाजा वाजा करे, और इसी बर सब बिस्तर मन ल घरी करत हंव मैं, कंबल ल ओढ़ के सोथंव, के गर्मी के दिन में एक झन कमेंट करे रहिसे मोला, तो मैं बता दंव, हमन के जो ये कूलर हे ना, एकदम ठंडा करथे, और रूम हमर छोटे हे, त अउ ज्यादा ठंडा हो जाथे पूरा। एकर लिए ना हमन ह कूलर चालू करके सोथन, है ना। और मच्छरदानी लगे रहिथे, तो कूलर में इतना ज्यादा, अंदर में इतना ज्यादा हवा नहीं आए, तो एखर लिए हमन कूलर चालू भी करथन और कंबल भी ओढ़ के सोथन ना। आरव, हमर कंबल मतलब रखाच नहीं हे, ठंडा के दिन निकले, अब फिर ठंडा आ जाई, है ना मम्मा? तो चलो फिर मैं बिस्तर विस्तर बेडशीट चेंज करहूँ, ये सब ला इहाँ करहूँ, ओकर बाद फिर आप मन से मिलथों संगवारी हो। वीडियो के साथ साथ मोला काम भी करे ल पड़ही, तब दोनों जाके होही। और काम के चक्कर में ना मैं वीडियो बनाए ला भुला जाता हूँ, है ना। तो चलो फिर फोन आथे, फिर बाद में। तो संगवारी हो, मोर बेटा एती नहा धो के रेडी हो गए हवय, है ना। अउ एती चिंटू, एती आना बेटा, इधर आना, इधर आना, यहाँ पे। तो एखर बर्थडे में हमन कपड़ा नहीं लिए रहेन एखर बर ना, तो ये देख कल ये वाले कपड़ा ले लिए हैं एखर बर, है ना चिंटू? अच्छा लगा आपको? कैसे बाल खुजला रहे हैं? अच्छा लगा आपको आपका कपड़ा? पैसा बस दिए रहेन एला, है ना चिंटू? नकली पैसा। असली पैसा दिए थे आपके डैड के में, आपके बर्थडे में मामा आपको दिखाए थे ना। असली पैसा है, वो नकली था क्योंकि उसको तो मोबाइल नहीं दे थे। अच्छा। तो संगवारी हो, हमन नहा धो के हो गए हैं रेडी, है ना, और थोड़ा देर बाद फिर काम बुता करबो। आपको दिखाऊं? आज बेटी मेरी, छोटकन दउआ मेरी, ये दे मेरी बेटी। और ये कपड़ा बूजी ने में 100 मिलाएंगे तो कितना होगा? 600। ये कपड़ा बूजी ने लिया है ना, मेरे पास छोटा के बुआ ले है कपड़ा ला, छोटा और मेरे पास और नहा धो के ये कपड़ा और मेरे पास कितना है? और खाना वाना खाइस ना तो कपड़ा और मेरे पास कितना रुपए? अब बहुत सारा है, तो कपड़ा ला ई ला पहिना दिए है नया वाला ना। अब शाम को और नया कपड़ा पहनेगा। नाम, नाम, नाम। चिंटू कर। चिंटू करिस हे? शौर्य कहाँ है? हम नहीं जानन कहाँ है शौर्य। ये देख, यहाँ नो, कौन किया? बड़े पापा। बड़े पापा करिस हे? बड़े पापा तो नहीं है। बड़े पापा कहाँ गए हैं? घूमने। दीदी अउ नानी गिस हवय तखतपुर, कुछ कुछ सामान लिए बर अपन बर। अउ सब बड़े बड़े बर्तन मन निकाल दिए हे, निकाल के पानी वानी भर दिए हे हमन मा, है ना। पानी मत गिरे कहत हंव भगवान जी से मैं बिनती बिनोत हवं, पानी गिरी तो पूरा मजा के किरकिरा हो जाथे, है ना, नहीं गिरे तो ठीक रहिथे। मत बेटा, मत कर बिस्तर, वो गंदा हो जाएगा, वो सूखा है कि नहीं, छू तो, नीचे उतार तो। गंदा हो जाएगा, नीचे उतर जाना। तो चलो फिर आप मन से बाद में मिलबो संगवारी हो। अभी घर में सिर्फ मैं और चिंटू तीनों झन हवन। अम्मा, वो कौन है, दीक्षा, वो मन ह मितानिन अम्मा मन घर गे हवय, है ना। शाम कन केक वेक काटबो, आहा कहिके नेवता दिए बर। अउ रानी अउ दीदी मन तखतपुर गिस हे, जल्दी आहा कहे हूँ मन ला, काम बूता करे लगे हे कहिके, है ना। तो चलो फिर बाद में मिलथन आप मन से। मैं देखो मेहंदी लगवाए हूँ, प्रीति लगाए मेहंदी ला, एती बर नाम लिखे हवय, ए वाले ला, ए वाले ला ना, ओ भतीजिन लागे हवय, बैठियारिस हे, तेकरे करा लगवाइस हे। तो चलो फिर अब बाद में मिलबो संगवारी आप मन से। लइका मन चल दे तो गद्दा सुखोए हंव मैं ना, तो ओही में चल दे खेले बर। देखो दोनों। एती आवा। चिंटू उतर, ओमा ले उतर, उतर ओमा ले। भाई देख के फिर ओहू जाही, मैं नहीं जानंव। मैं दरवाजा बंद कर रहा हूँ, डॉक्टर ले जाएंगे और चिंटू के लिए चुड़ैल आएगा। बंद करो दरवाजा, इधर आ। आ जल्दी, डॉक्टर आ रहा है, भाग, भाग, आ रहा है, भाग, डॉक्टर आ रहा है सुई लगाने के लिए। जल्दी भाग, जल्दी भाग, डॉक्टर आ रहा है, जल्दी भाग, डॉक्टर आ रहा है, जल्दी भाग। और चिंटू के लिए चुड़ैल आएगा, चुड़ैल, चंदा चुड़ैल। ये डॉक्टर ला डराथे हम, है ना बेटा? डॉक्टर कैसे सुई लगा देता है? ऐसी लगाथे सुई। ए ले मोर चटलू बेटी, अब अगले साल से स्कूल जाना है, 3 साल का होगा तो फिर स्कूल जाना आ रहा हूँ। आने देना बेटा, आने देना, खोल दरवाजा, खोल दे। ऐसे तो किसी के लिए दरवाजा बंद नहीं करते हैं, गंदी बात, खोल दो। चलो फिर बाद में मिलते हैं संगवारी हो आप लोग। संगवारी हो तो प्रीति आगे, हमर ठेकेदार आगे हवय। वीडियो बनाते तब मैं ए दादा, बढ़िया तो लहसुन कलर के पहन के आए जो। क्या कर दिया हाल को? बेकार गोठा तो सुन मासी नहीं सुना। का हाल कर दिया कहते हैं? 1 किलो नहीं है दादा, वो ज्यादा है, घर में और इस्तेमाल भी हुआ। संगवारी हो एती बर मैं चढ़ाए चाय और प्रीति करत हे एती बर मसाला ला, खड़ा वाले मसाला ला थोड़ा गरम करत हे, ओखर बाद एला पीसी। एती जार ला धो मांज के ले पोछत हे भाई। अउ एती बर बनत हे खाना, मैं दिखात हूँ आप मन। हो गए, देखबे ले उठनाए मत, मैं आत हूँ दिखा के जी। देख लेते हैं अपन हिसाब से क्या क्या चल रहा है। एती पूजा दीदी सानत हे आटा, दिखाइए हम लोगों को थोड़ा। अउ एती सब एमन टमाटर काटे में बिजी। दादा रे, सबके काम भी, ए, देखा, लइका बच्चा तक ले नहीं बचाए, बस सब काम में लगा लगा दिए हे। एती बनत हे खाना, आलू चना फ्राई करे का? एती आवाज खीर। रे, बोलो। खीर बनत हे। चावल डला हे ना? हैं? मैं नहीं जाना, उलाई से इलायची उलायची का का मंगा। निकाल दे। पूड़ियाँ बन रही है, इसमें टमाटर का फटका पकड़ा, पकड़ दीजिए। देख के ना। पापा नहीं करता, काय है पापा? तो बोला पैना चढ़ा। अच्छा, जो पढ़ दे, जा दीदी, पैना चढ़ा। का का डारे, का का नहीं, चटनी में जाना था। वो भैया में अच्छा धनिया पत्ती डला गई। धनिया पत्ती में जाना। कम कर देना, थोड़ा। वो बेचारा ऊपर में चढ़ गया। नीमक अच्छा मोटा फरिया चीर दे तो। नहीं डला, धनिया पत्ती, धनिया पत्ती डाल। दे दिया। डाल दे तो। दे दिया। किसको? किसको? पापा। दे दिए। ये दादा, देखो, मैं कभी कभी घुमा के हो गई। ये दादारिया। वो गाड़ी में घुमा दे, गाड़ी नाना था, देख तो। वो बाहर में। खेला, खेला। क्या करना बेटा? दो छोटा भाई था। डुग्गू। डुग्गे भाई, डुग्गू, डुग्गू। मुंह को छुपा रहा है। कैसे कर रहा है? बंदर। बंदर है तू ना, बंदर, बंदर। एक नंबर का बंदर। एक नंबर आप हो। चिल्हर।